कहाँ यार कुमार? तोर चक्कर में मोर बैला भगाइस यार, लकेश, दिमाग खराब। अरे, ओला भगाए के रहाय ते भगा गिस यार। हैं? दिमाग खराब। कहाँ जात हस? अरे, मोला नांगर फांदे ला जाए के रहाय भाई। आज के आधुनिक युग में तुमन बैला नांगर ले खेत ला फांदथव? त 1.5 एकड़ खेत है भाई, एक महीना ले फांदथंव, नांगर में उरक जाथे। एक महीना ले फांदथस? हव काय? हैं? तो 2 घंटा में काम हो जाही यार। कैसे? हैं? एक ठन जोरदार वाला ट्रैक्टर ला, हैं? और 2 घंटा में अपन खेत ला फांद दे। ट्रैक्टर? हाँ। ट्रैक्टर तो खूब महंगा आथे भाई, कसन ले सकहूँ? तो मैं तो हूँ का है, एक झन मोर संगवारी है झोला मंडल, अच्छा। वो तो फाइनेंस कर दिही। फाइनेंस कराबो? हाँ। झोला मंडल ले? हाँ। ऐसे? हाँ। ठीक है, पड़ही, चल, चल। 6 months later. घुमा के परेशान कर दिस पैसा। तो ये हरे का ए, कुमार, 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 सुन, कुमार, कुमार, सुन, इते, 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 इते। चिन्हे? हाँ, तो कैसे पटका मुंह ढाकबे ते नहीं चिन्हूं? अउ घर ला कैसे ताला लगा हस? जब भी जाथों ताला च लगे रथे, हैं? 3 महीना होइस तोर ट्रैक्टर के किस्ती ले नहीं पटाए हस, जब देखो तब घुमत हस। ए लकेश पूरा गांव भर के खेत ला फंदवाए दिसे का है? पैसा मांगे ल जाथंव ते आज देबो, काली देबो कथे। हाँ। डीजल ला घला मोरे पैसा के डलवाए हंव, वो डौकी के जेवर ला गिरवी धर के। ट्रैक्टर ला तैं ले हस ना? हाँ। तोर गाड़ी, तोर घर के कागज मोर करा है, तोर जमीन के कागज मोर करा है। अगर तैं पैसा नहीं पटाए ए महीना किस्ती ला, जमीन ला कुर्की करवाहूं तो गाड़ी ला खींच के लेगहूं, मैं बतात। ए किस्ती पटाए के में तो महीना घला 15 दिन में पुरथे। अतिक जल्दी जल्दी किस्ती आथे, कसन करहूं? आई गा, ए दाई, मोर बैला नांगर ठीक रहाय, कहाँ ले लोन फोन के चक्कर में पड़े होते, आई गा, ले पटाहूं। हाँ। एक दिन के समय है तोर करा ना। 1 week later. Lakesh, ए लकेश। हाँ यार कुमार। वो झोला मंडल वाला मन मोर ट्रैक्टर ला खींचिन भाई। ट्रैक्टर खींचाइस? हव काय? तोर कना कमाए रहा भाई, 15 एक एकड़ ला, 15,000 लेके बाचे रहाय। वो पैसा ल दे रहते ते मैं गाड़ी किस्त पटाए के छोड़ा रहते हूँ गाड़ी ला। कतिक पटाए के आय? 2.5 लाख। 2.5 लाख? हव काय? और मोरे 15,000 में तोर काय हो जाही यार? हैं? बात तो सही है। बाकी झन कना घला तो फांदे ल के रहा, ओमन ला घला दिलवाए दे रहते। दिही झन धान वान बेच के। सुन ना। हाँ। एक ठन आइडिया है मोर करा, बैठ। ऐसे? तोर काम बनही। एकू भैया। अरे हाँ यार कुमार। ये दे एकू भैया, 2.5 लाख लाने हंव, एला जमा कर दे, मोर ट्रैक्टर ला छोड़ दे। तोर करा तो एक सप्ताह पहले पैसा नहीं रहिस, अतिक जल्दी कहाँ ले अतिक 2.5 लाख रुपए जुगाड़े तैं? लकेश दिसे का? लकेश? हाँ। तो लकेश पास अतिक काम करे रहे ते 2.5-2.5 लाख रुपया के? लकेश कना तो 15,000 के काम कर रहा हूँ, ओला घला नहीं दिसे, बाद में देहूँ कहिसे। तो लकेश अतिक अच्छा आदमी हरे, तो 2.5 लाख रुपए उधारी दे दिस पैसा। उधारी देतिस ता, मोर जमीन ला बेचे हंव काय करके ना। तैं भी गजब आदमी हरस कुमार। कैसे? हैं? हत्थी ला बेच के गधा ला ले। हाँ, उसने चाहे, ओतिक अच्छा के बेड़ा ला बेचे हंव, अब गधा असन के ट्रैक्टर ला ले हंव, बैला असन मैं काम करथंव।